हैं, 11 तारीख के जनसुनवाई है, ओकर विरोध में संगवारी हो हमर गांव में तीनों चारों गांव के अभी एकत्रित होए हैं, मतलब जुटे हैं। तो बने रहो गाइस, दिखाबो आप मन ला वीडियो में, ठीक है। मीटिंग में का का चलत हे तेला, और प्रेस वाला मतलब मीडिया वाला मन ला भी बुलाए हैं संगवारी हो। तो बने रहो आप मन, यहाँ का का दृश्य चलही तेला, ठीक है। आज के ब्लॉग में हमन ओला दिखात हन आप मन ला, ठीक है। वीडियो अच्छा लगही तो वीडियो ला लाइक कर दिहो, चैनल ला सब्सक्राइब कर दिहो, और चलो दिखात हन आप मन ला। और उन लोग को भविष्य में हम नौकरी देंगे, ऐसे वैसे करके धरमजयगढ़ ले जाया गया दो तीन गाड़ी से, और उनसे जन सुनवाई के सहमति के लिए उनसे साइन करवा दिया गया। जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? तो संगवारी हो, आज बहुत दिन के बाद आप सब झन से मुलाकात होत हे। तो संगवारी हो, देख सकत हो, ये है हमर गांव के, हमर बस्ती के नज़ारा। अउ आप मन ला देखे म मिल जाही ये हमर बस्ती। अउ संगवारी हो, आजकल मौसम काफ़ी ख़राब है, मतलब बिन मौसम बरसात होत हे, बेमौसम बरसात। तो संगवारी हो, आप मन कहाँ कहाँ ले देखत हो हमर वीडियो, अउ आप मन के गांव साइड पानी उनी गिरत हे कि नहीं, तेला आप मन कमेंट करके, ठीक है, बताओ। अउ देख सकत हो संगवारी हो, ये है पूरा संगवारी हो मौसम। अउ का करी हो संगवारी हो, अभी तो लगभग समय होत हे यार, 8:30 के करीबन होने वाला है, लेकिन ऐसे लागत हे कि अभी अभी सुबह होए हे टाइप के, ठीक। देख सकत हो पूरा मौसम खराब। अउ ए साइड देखे बर मिल जाही आप मन ला पहाड़, देख सकत हो पूरा धुआं धुआं निकलत हे पहाड़ ले संगवारी हो। अउ का बतान यार मौसम के बारे में आप सबो झन ला, देख सकत हो आप मन, अभी मतलब हफ्ता भर हो गई है मौसम ऐसे चलत हे ते। अउ कतका झन के धान लुवई चलत हे, कतका झन के का चलत हे संगवारी हो। हमन लगात रहेन भुट्टा, लेकिन पानी गिरत हे संगवारी हो, तो हमन ला भुट्टा भी लगात नहीं बनत हे। तो चलो संगवारी हो, हमन चलथन गली डहर, अउ आज के मौसम में आप मन ला घुमाथन हमर गांव के गली डहर। गाइस, ये हमर गली के नज़ारा आप मन ला देखे बर मिल जाही। यहाँ सबो झन आज कोढ़ियासी कोढ़ियासी में सबो झन। तो गाइस, आज के नज़ारा देख सकत हो, ये पूरा बदरी छाए हे संगवारी हो, पानी गिरत हे हमर साइड, अउ सबो हमर भैया मन एदे बैठे हे एकरा गली में, देख सकत हो। ये है संगवारी हो हमर गली के नज़ारा, एक बार फिर दिखा देथों, सबो झन बैठे हे यहाँ संगवारी हो। बरसात के मौसम है, अउ कोनो ला कत्थो जाए के मन नहीं करत। तो संगवारी हो, चलो हमन चलथन स्कूल साइड घूमे बर, ठीक है, ओती जाके दिखाबो आप मन ला वहाँ के नज़ारा। संगवारी हो, तो हमर गांव में आज मतलब समर सिंघा पुरुंगा, मतलब तीनों गांव अउ हमर गांव अउ तेंदूमुड़ी के भी हैं संगवारी हो, तो अडानी के खिलाफ संगवारी हो, 11 तारीख के जनसुनवाई है, ओकर विरोध में संगवारी हो हमर गांव में तीनों चारों गांव के अभी एकत्रित होए हैं, मतलब जुटे हैं। तो बने रहो गाइस, दिखाबो आप मन ला वीडियो में, ठीक है। मीटिंग में का का चलत हे तेला, अउ प्रेस वाला मतलब मीडिया वाला मन ला भी बुलाए हैं संगवारी हो। तो बने रहो आप मन, यहाँ का का दृश्य चलही तेला, ठीक है। आज के ब्लॉग में हमन ओला दिखात हन आप मन ला, ठीक है। वीडियो अच्छा लगही तो वीडियो ला लाइक कर दिहो, चैनल ला सब्सक्राइब कर दिहो, अउ चलो दिखात हन आप मन ला आघू ती के नज़ारा कैसे रही तेला, ठीक है। देख सकत हो बहुत सारा गाड़ी संगवारी हो एती, अउ मंच में बैठे हैं, बहुत सारा महिला पुरुष मन आए हैं। तो बने रहो गाइस वीडियो में, दिखात हन आप मन ला आगू डहर। हमन ला रायते पता चल रही कि हमर ये रही। तो कुछ, हाँ, शिकायत जो भी देन हे कागज पातर, वो हमन ला रायते पता चल रही। हाँ। ओकर हिसाब से हमन गांव के ला हमन मीटिंग, एकर संग खास करन रायत के, हाँ, रायत के आर्डर के रहे हैं, आप मन ला। वो बोले नहीं, तो आज ये सब जो है, ये जगह से नहीं आते, हाथ खड़ा कर तो। मुझे इसमें कोई लाभ नहीं, जो नहीं देना चाहते थे, हाथ खड़ा करो। चलो, हाथ खड़ा करो, बजा दे। और उन लोग को भविष्य में हम नौकरी देंगे, ऐसे वैसे करके धरमजयगढ़ ले जाया गया दो तीन गाड़ी से, और उनसे जन सुनवाई के सहमति के लिए उनसे साइन करवा दिया गया। जो हमको पता चला ऐसी ऐसी है, तो हम यहाँ के सरपंच से माने संपर्क साधे और जानकारी मिला, तो बोले कि हाँ ऐसा है। आए तो उन लोग हाँ भी भरे हैं, जितने लड़के गए हैं हम लोग को ले जाया गया है भालाकोटला करके, और उन लोग को नौकरी भी देंगे बोले, है ना। और उन लोग हाँ भर लिए हैं कि हम लोग को ऐसे ले जाया गया है, धरमजयगढ़ में ले जाके साइन करवाया। अभी लड़के लोग क्या बोल रहे हैं, क्या वो विरोध में जा रहे हैं, क्या बोल रहे हैं? हाँ, वो लोग विरोध में जा रहे हैं, गाँव वाले द्वारा उनको समझाया गया है। उन लोग बोल रहे हैं कि हम लोग को पता नहीं था, है ना, हम लोग को बहला फुसला करके ले जाया गया, प्रलोभित, हम लोग मतलब कुल मिला के प्रलोभित हो गए।